का हो गे वो? लइका हा बड़े जान बाढ़ गे हो। त कइसे करां? ओला टंगिया म काट के नानचुन कर दंव। अई, ते कइसे कहिथस वो? टंगिया म काट के नानचुन कर दो कथस? त कइसे करांव कथंव वो? लइका हा बाढ़ गे हे, हाँ। सज्ञान हो गे हे। हाँ। बिहाव कर देथन कथंव वो। हाँ, वो ओकर बिहाव ला करबो। फेर पहिली ओला काम बुता म लगा लेथन, तब फेर ओकर बिहाव ला करबो। अई, हमर घर का कमी हे वो? हैं? हैं? एक झन लइका हाँ। बइठे बइठे खाही, हाँ। तब वो जिंदगी भर नी सिराय। अच्छा, बइठे बइठे तरिया पानी ही घला नी पूरे, समझे नहीं? कहाँ हे लइका? अई? कहाँ हे? मैं तोर संग गे होही कि सोचत रहेंव वो। ये देखत हस, मोर संग गे रहिस हे। अच्छा गोठियाथस कहूँ। मैं आ गेंव दाई। अई, आ गेस रे मोर बछरू। जरा आते दाई। का हे मोर बेटा? ते बछरू कथस ते आओ। ओ रे, हमर बर नानचुन लइका अस बेटा, त बछरू बरोबर अस रे। हाँ, नानचुन लइका त बछरू हे ना दाई। हाँ बेटा। अउ दादा बड़े जन हे, त बइला होही ना हो। हाँ? बइला कइसे भैया? ये कइसे लइका झंझेड़थस वो? अरे ते नी जानस वो, ये टूरा के मुंह उठा नहीं हे। आज बर मोला बइला कहाथे, अउ काली बर गोल्लर कहि दिही भैया। अपन के बाप ला वइसन नी चाहे मोर पोती। अउ अच्छा लागथे दाई। का हे मोर बेटा? ते पोती कथस ते वो। हो रे, हमर बर नानचुन लइका, त हमर बर पोती बरोबर अस बेटा। मैं नानचुन लइका हूँ, त मैं पोती हूँ ना दाई। हाँ बेटा। दादा बड़े जन हे, त जिमी कांदा होही ना वो। हाँ, मैं जिमी कांदा रे, जिमी कांदा। दूनों झन बने उसन डारहूँ, अउ मसाला बने रांध डारहूँ। मिठात भर ले खाहू, अउ नहीं मिठाहू ना, त घुरवा म लेके फेंक दूहूँ। अपन के सब बात ला वइसन नी कहे रे, मोर हीरा। आज तेरे तो चाल में परे कीरा, अइसना कहि कहि के ते टूरा ल बिगाड़थस। अरे, ते चल तो मोर संग भिलाई कारखाना। ए, बेटा टिंकू। दाई। बेटा टिंकू, अपन दया बे, अपन दया बे बेटा। अरे, ते झन चल देबे रे। अरे, अपने से रमतम जाही ना। चल। ए, बेटा टिंकू रे। भूख लगे त का रोटी बना के जोर दे हो बेटा। अरे, पता भूखा लागन नहीं पड़े रहा। चल। ए बेटा टिंकू रे। अरे, चल ना रे। चल। ए बेटा टिंकू रे। तोर तो इसने चलो, लइका बर मया घलो नहीं लागे। वाह। त मैं भिलई जाहूँ तहन का होही दादा? अरे भिलई जाबे तहन भिलई कारखाना में काम बुता करबे बेटा। हाँ, हाँ। मैं भिलई कारखाना बनाहूँ ना दादा। हाँ, भिलई कारखाना बिगड़ गे। धर ले टंगिया अउ बसरा ला अउ छोड़ चाट के बना ला। चल। मैं भिलई कारखाना बनाहूँ दादा। चल रे। ए दादा, मैं भिलई कारखाना जाहूँ, तहन का होही गा? ते भिलई कारखाना जाबे ना बेटा, हाँ। तहन ते बढ़िया काम बुता करबे रे। काम बुता करहूँ? हाँ। अरे चल, चल। चल, चल, चल। देख, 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 दादा, मैं काम बुता करहूँ, तहन का होही गा? काम बुता करबे, तहन बढ़िया ते पैसा कमाबे बेटा। पैसा कमाहूँ? हो रे, चल, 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 चल। ए दादा, मैं पैसा कमाहूँ तहन का होही गा? पैसा कमाबे, तहन तोर बढ़िया बिहाव होही बेटा। बिहाव होही? हाँ, ले चल। अच्छा। ए दादा, बिहाव होही तहन का होही गा? बिहाव होही, तहन हमर घर सुंदर अकन बहू आही बेटा। बहू? हाँ, ले चल। दादा, दादा। अउ बहू आही तहन का होही गा? अरे, बहू आही, हाँ। तहन हमन ला बने सुख दिही बेटा। सुख दिही? चल, हाँ। वाह, त हमला का फायदा का? अइसे होही त कइसे होही दादा? अइसे होही त कइसे होही दादा? सब होही। चल। ए, कहाँ के? आए, काय बच्चा आ थे भैया? ले चल। ए, दिया दी, 10 साहब के क्वार्टर रे। हाँ। ते हिच कर रहा। हाँ, हाँ। काली चुप रहा बेटा। हाँ। मैं हम साहब ला हाँ भूत करा था। ए, ए, साहब! ए, साहब! कौन है यार? मैं हूँ साहब, मदन, मदन, मदन। Oh, Madan, my friend, my Pochi, my darling, my Chirpoti Bangala. काय खाथव, काय पीथव, अउ कर आ गोइहा बरोबर मोटा गे हव भाई। गोइहा? What do you mean by गोइहा? खेत खार में पीला तरी रथे नहीं साहब। ओ खेत खार में पीला तरी गोइहा, ओ। गोइहा। I am a गोइहा। मदन, ये कौन है यार? ये ह मोर लइका हे साहब, टेटकू। अरे हाँ। पापा रे। अरे पापा भैया। अरे साहब के पापा ना रे। Yeah, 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 God bless you. ओ मदन, तुम्हारा लइका गुड लइका है। तुम्हारे लइका को देखकर हमको अपने लइका का सुरता आ गया। एला अपने लइका बरोबर जानव साहब। हाँ, हाँ, भाई। मदन। साहब, हमर लइका ला कहीं काम बुता म लगा देतेव का साहब? ओ मदन, तुम्हारे लइका को काम में नहीं लगाएगा तो किसके लइका को काम में लगाएगा? तुम्हारा लइका कुछ पढ़ा गुना है? आय, अरे, कहीं पढ़े गुने हस रे? अरे, ओ मदन, कोई बात नहीं मदन, कोई बात नहीं, सब चलेगा। भिलाई के नौकरी में कड़हा, कोचरा, घोलहा सब चलता है। ओ दे, ओ दे, तेला चल जाही रात में, चल जाही रात में। मदन, हम तुम्हारे लइका को रसा ले जाएंगे। रसा? या। या। का रसा साहब? अरे, रसा का मतलब नहीं जानते यार। नहीं, रसा। अरे नो यार। आमा रसा। अरे नो यार। रसा साहब। यार वो मदन। का रसा दादा? जैसे तुम्हारा देश का नाम इंडिया है ना, हाँ। भारत, भारत। अच्छा, भारत। या, वैसे हमारा देश का नाम रूस है। अच्छा। रसा। रूस। या, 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 या। कहो साहब। अरे बेटा, या। टेटकू, या। तोला साहब, अब रूस लेगहूँ का? या, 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 या। रूस? या। जा बेटा, तें साहब संग जा। या, या। हम तो छोड़ के नहीं जान दादा, तो छोड़ के नहीं जान। अरे, जा ना बेटा, तोला गा आलू गुंडा खवाहूँ रे। या, या। आलू गुंडा? आलू गुंडा, आलू गुंडा खिलाएंगे, आलू गुंडा। हाँ? नहीं जान। जा ना बेटा, तोला गुलाब जामुन खवाहूँ। या, या, या। गुलाब जामुन। गुलाब जामुन। हाँ, हाँ, हाँ। ले जा बेटा। नहीं जान, छोड़ के नहीं जान। अरे, जा ना बेटा, वहाँ जाबे तो बने काम सीखबे, दू पैसा के आदमी बनबे। जा, तोला रसगुल्ला खवाहूँ। या, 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 या। रसगुल्ला। रसगुल्ला खवाहूँ। जा बेटा। हम तो छोड़ के नहीं जान दादा। अरे, जा ना रे। थोड़ा और दूर से ऐसे मुंह तो फिर सीधा रूस में जाके गिरबे। वो मदन, मारना नहीं यार, चाइल्ड है यार, बच्चा है यार, लव से समझाओ यार, लव करो, लव करो, चाइल्ड है, चाइल्ड, प्रेम से बात करो यार, प्रेम से बात करो। या यार मदन, बच्चा को तुम मार दिया यार, बात करो, प्रेम से बात करो, लव करो, हम आता है जल्दी, लव से समझाओ। जा बेटा, अरे जा, जा, जा। जा विदेश जा, जा बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बनबे। जा विदेश जा, जा बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बनबे। नहीं जान। अरे छोटे बड़े काम करइया सबो डर्राही तोला। हाँ। अरे इही हरे साहेब के ददा, अइसे कही मोला। हाँ। त जी, जा विदेश जा, जा बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बनबे। जा विदेश जा, जा बेटा मोर, आके भिलई म तैं साहेब बनबे। अच्छा। आके भिलई म तैं साहेब बनबे। साहब। ओ मदन, तुम्हारा लइका लव से समझाया तो मान गया। तुम्हारा लइका गुड लइका है यार। ये दे, ले जा साहब। ये इधर आओ। मदन, अब तुम जाओ गांव और वहाँ गांव में भर्री में भैंसा नांगर फांदना। हाँ साहब। और हम तुम्हारे लइका को रूस में ले जाकर मशीन फांदेगा। धक्क पक, धक्क पक, धक्क पक, धक्क पक, धक्क पक, धक्क पक। गुड लइका, गुड लइका। ले, राम राम साहब। राम राम, राम राम। बाय बाय मदन, बाय बाय। चलो, इधर आओ। लइका, तुम्हारा दादा चला गया। चला गया। अच्छा, चलो, ये बताओ यार, हम रूस किस में जाएगा? ट्रैक्टर में जाएगा। ट्रैक्टर में जाएगा। हम हुरवा खातू कचरा हरे, जो ट्रैक्टर में चोरा के जाएगा? अरे ठीक से बताओ ना यार, सोच के, किस में जाएगा? मालगाड़ी में जाएगा। हम भिलाई का लोहा लक्कड़ है यार, जो मालगाड़ी में जाएगा? हवाई जहाज में जाएगा बेटा, हवाई जहाज में। तुम कभी बागपुर का हवाई जहाज देखा है रे? बादर में उड़ात देखे साहब। हाँ, वो हवाई जहाज। अब चल उसको भुइयां में देखना बेटा, भुइयां में। चलो, हवाई अड्डा चलो। साहब। क्या है लइका? सुसु लागत हे। अरे, अभी हम पाकिस्तान के बॉर्डर के ऊपर से गुजर रहा है, सुसु करेगा तो पाकिस्तान वाला टिप देगा। ए नहीं। एक बार बैठो। देखो, हाँ साहब। ये देखो, हमारा देश रूस आ गया। दादा है रूस। या, या। वहाँ का साहब, वहाँ जगमग जगमग करत हे। किधर, किधर? वहाँ, वहाँ। या, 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 या। साहब, या। जब तुम्हारा देश अतना जगमग जगमग करत हे, हाँ। तो तुमन भारत काबर जात हो साहब? अरे बेटा टेटकू, ऐसा है, तुम्हारा देश और हमारा देश आपस में मितानी बंधा है। दोस्ती, हाँ, हाँ। माने फ्रेंडशिप। अच्छा। हाँ, इसलिए हमको आना जाना पड़ता है। हाँ। चलो, अब हमारा क्वार्टर जाएगा और वहाँ दोनों कोई बैठकर बोलेगा। चलो। देखो, हमारा क्वार्टर आ गया। काय नरियाथे तेहा साहब? बोकरी हे का? बोकरी? हाँ। इधर किधर बोकरी? अच्छा, वो हमारा छोकरी है। छोकरी? छोकरी को बोकरी बोलता है। ओ दादा, कम here. पापा, पापा, तुम सच कब आया? अभी आया बेटा, अभी आया। ओ लइका, ये हमारा डॉक्टर। जोहार डॉक्टर। अबे, ये तुम्हारा डॉक्टर नहीं है, हमारा डॉक्टर। अरे, जैसे तुम उसमें पता का लइका, लइका बे, लइका। अच्छा, लइका। या, या, ऐसे है, हमारा लइका। या। इसे पीछे किसे, इसे? इसे पीछे किसे ऐसे? इसे पीछे बिलाई जैसे ऐसे बेटा। Come India, come India. अच्छा। ये बात। तो तुम इंडिया से आया है? हाँ। भारत से? हाँ, हाँ, हाँ। तो भारत में कदिहां रहता है? हम अपन घर में रहता है। भारत में कदिहां रहता है? ढेकी कुरिया में। ओ पापा, ये लइका कैसे अंते तंते गोठियाता है? कैसे अंते तंते गोठियाता है मैं? अंते तंते गोठियाता है। हमारा लइका पूछता है, भारत में कथे जगह रहता है? अच्छा, जगह पूछा थे। या। हम छत्तीसगढ़ में रहता है। छत्तीसगढ़ में रहता है। छत्तीसगढ़? हाँ, या। छत्तीसगढ़ मतलब क्या होता है? एकदम भोकवी है रे, छत्तीसगढ़ ला नहीं जाने। देख, मैं बता भाई, हमर छत्तीसगढ़ कैसे रहते तेला। या, या। अरे छत्तीसगढ़ के महिमा सुन लो, अउ राजा रंक भिखारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी। रायपुर में हे मौली माता, डोंगरगढ़ बमलाई, खैरागढ़ मा दंतेश्वरी हे, दुर्ग म चंडी माई। अरे रायपुर मा हे मौली माता, डोंगरगढ़ बमलाई, खैरागढ़ मा दंतेश्वरी हे, दुर्ग म चंडी माई। अउ राजिम मा हावे राजीव लोचन, जिहाँ मेला लगथे भारी। सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी, सुनो संगवारी। ओ पापा, ये लइका एकदम अच्छा है। अरे, भारत का हर लइका गुड, बेटर, बेस्ट होता है बेटी। तुम इसको काम सिखा दो। अच्छा, तो तुम यहाँ काम सीखने आया है? नहीं तो थोथना देखने आया है। ओ पापा, ये तो कैसे आय बाय गोठियाता है? अरे, कैसे आय बाय गोठियाता है बे? नहीं बोलना थोथना, नहीं बोलना थोथना। ए, नवा है बेटा, और नवा बचपन से आता है, छछाला मारता है। तो हम इसको काम कैसे सिखाएगा पापा? अरे, इसको 12 बजे जाओ बेटा, और वहाँ जो पोकलैंड मारा है ना, हाँ। उसके बारे में एक एक फोर फोर के बता। तो भिलाई में जाके पैसा साहब बन जाए। और एक साहब बने मन लगा के सीखना रे। सीखेगा। अब थोथना नहीं बोलना। फेस। हाँ, नहीं बोलना थोथना। फेस। या, फेस। ठीक है बेटा, जाओ, सीख। चल। हाँ? छोड़ हमर हाथ ला। काबर? हमला अच्छा नहीं लागे। हाँ दाई, हमर घर लइका ल मैं भिलई भेजे बर डर्रात रहेंव, अउ हमर घर के हा मोर लइका ल कोन देश में लेके फेंक देहन, कोन देश में वो। का खाय होही, का पिए होही, के भूखे लांघन सुते होही वो। ई संग तो मोला कहीं नहीं सुहाय दाई, मैं का करूं? अच्छा, तो तुम्हारा क्या नाम है? मोर नाम ना, मोर नाम टेटकू है। टेटकू? टेटकू का तो होता, टेटकू का तो अपन। टेटकू यार, टेटकू। टेटकू, टेटकू। टे, टे, टा, टा, कू। कू। टेटकू। अच्छा, टेटकू। ता, अउ तोर का नाम हे गरी? मेरा नाम ना? हाँ? मेरा नाम बोस्की है। भोसकी? बोस्की बोल रही हूँ तो बोस्की बोलता है। बोस्की, ते गोठियाथस ना, ते एकदम कोयली कस लागथे यार। कोयली? हाँ। ये कोयली क्या होता है, टेटकू? हमर डहन एक ठन चिरई होथे यार, जे एकदम मीठ मीठ गोठियाथे। चिरई? हाँ, अउ ते मोर हाथ ला धरथस ना, बोस्की, त मोर कइसे कइसे लागथे यार। कैसा लगता है? हाँ, एकदम गुरगुरासी लागथे। गुरगुरासी? हाँ। ये गुरगुरासी क्या होता है, टेटकू? निच्चट भोकवी हे यार, कहीं तो नहीं जाने। चल, हमला काम सिखा। चल। चल। टेटकू, हाँ? वो पोकलेन है। हाँ। उसके गाड़ी को आगे डहार पेलोगे, हाँ, हाँ। तो वो ऊपर तरफ जाएगा। अच्छा। और उसके गाड़ी को पाछू डहार खींचोगे, हाँ। तो नीचे डहार जाएगा। वाह, अइसन तो हमर डहार टेरा पार्टी होथे गड़ी। आय? हाँ। हाँ दाई, कालीच रात कुन सपना मोर बेटा टेटकू ल देखेंव वो। रूस में एक झन टूरी संग फरफटी में फरार फरार घूमत हे वो। अउ वो टूरी रोगही हा मोर बेटा कनिहा में डार दाई, लाज के मारे आँखी नी खोले वो दाई, आँखी नी खोले वो। ए या बोस्की, ते हमर गाँव जाबे ना, त तोला अइसा रोटी खवाहूँ। क्या खवाएगा? अइसा रोटी या, अउ ठेठरी, खुरमी, अउ फरा घलो खवाहूँ। अउ हमर गाँव ना मड़ई नी, तो रैचुली झुलाहूँ। रैचुली? हाँ, अइसे रैचो रैचो घूमथे नी, पूरा रैचुली कथे यार। अउ तोला ना हमर डहर के ददरिया घलो सुनाहूँ। ददरिया? हाँ। ये ददरिया क्या होता है, टेटकू? हमर डहन काम करत करत गाथे नी गीत, ये ददरिया कथे यार। तो हमको भी सुनाओ ना, टेटकू, ददरिया। साफ भड़कही ददा। नहीं भड़केगा टेटकू, तो सुनाओ ना। तो ददा एकदम चिड़चिड़ा यार, भड़कही। सुनाओ ना टेटकू। हाँ, ददा। नहीं, सुनाओ ना टेटकू। साफ भड़कही ते यार। नहीं भड़केगा ना। भड़कथे यार, बहुत चिड़चिड़ चिड़चिड़ करथे। नहीं सुनाएगा? नहीं सुना। नहीं सुनाएगा? तो जा, हमको तेरा काम नहीं सिखाएगी। वाह, अपन दारी बेटा पर साल ये पूछूंगा। ले मैं सिखाऊं ना। सुनाएगा ना? गारी खवा के मरत रहते हो। सुना। बेले के पाना डोलत नइ हे, का होगे टूरी हा बोलत नइ हे रे मोर नैन जोगनी। तरिया के खाल्हे म पथरा खदान, तरिया के पारे पारे बने हे मचान। चिटको घड़ी डेरा ले लेबो सजन गोरी मोर। चिटको घड़ी डेरा ले लेबो सजन गोरी मोर। तुम्हारे गाँव का नजरिया बहुत अच्छा है, टेकू। हाँ। टेकू, हाँ? तुम यहाँ से चला जाएगा ना, तो तुम्हारा बहुत सुरता आएगा, टेकू। महूँ तोर बड़ सुरता आही बोसकी, तहन मैं कैसे करूँ यार? कैसे करेगा? मोर छाती म नान के गोदना गोदवा लूँ साले ला। ऐसे करना, ये टोपी को रख ले टेकू। जब भी मेरी सुरता आए ना, इसे देख लेना। फिर बीच बीच में कॉल भी करूंगी। तहन तो ना कहीं मीठ मीठ गोठियाएंगे नया। पर तो दरिया ना टेकू। हाँ, बोसकी। हाँ, नंदी के पानी ठेली के ठेला। हाँ, नंदी के पानी ठेली के ठेला, तैं हा आबे हमर गाँव मा घुमाहूँ मेला। तरिया के खाल्हे म पथरा खदान, तरिया के पारे पारे बने हे मचान। मोरे नाम के गोदना गोदा लेबो सजन गोरी मोर। मोरे नाम के गोदना गोदा लेबो सजन गोरी मोर। हाँ, खाए ला बासी अउ आमा के अथान। हाँ, खाए ला बासी अउ आमा के अथान। उढ़रिया ले जाहूँ चाहे हो जाहूँ बदनाम। तरिया के खाल्हे म पथरा खदान, तरिया के पारे पारे बने हे मचान। चिटको घड़ी डेरा ले लेबो सजन गोरी मोर। चिटको घड़ी डेरा ले लेबो सजन गोरी मोर। चिटको घड़ी डेरा देबे गा सजन राजा मोर। चिटको घड़ी डेरा ले लेबो सजन गोरी मोर। ये साला टेकू हमारे लड़की ऊपर क्या पर्दा डाल दिया रे। टेकू, तुम साले यहाँ काम सीखने आए हैं कि हमारे लड़की को काम सिखा रहा है बे? कुछु नहीं कहेन गा बित्ता। कुछु नहीं कहेन गा बित्ता। हमारे लड़की को भांवर गिंजार रहा है बे। वही सिखाय कि पुचपुचाइस हे। ये पुचपुचाया, पुचपुचाया। तुम क्यों पुचपुचाया? पापा, हम टेटकू संग बिहाव करेगा। टेटकू संग बिहाव करेगा? कैसे अंते तंते गोठियाता है बेटा? नहीं पापा, हमें टेटकू पसंद है, हम टेटकू के संग बिहाव करेगा। अरे, टेटकू के संग तुम्हारा बिहाव नहीं हो सकता बेटा। ये कहाँ करिया राज का रहने वाला लफंटूस, खोरकिंजरा, लोफर, और हम कहाँ गोरिया राज का रहने वाला। और करिया राज वालों का गोरिया राज वालों के साथ बिहाव नहीं माड़ सकता बेटा। नहीं पापा, हम करिया गोरिया कुछ नहीं जानता। हमें टेटकू पसंद है, हम टेटकू के संग बिहाव करेगा, नहीं तो टोटा। ढीला करो, ढीला करो, ढीला करो। अरे बेटा, एक तो हाड़ी का सीता हमारा एक झन लइका, और वो भी टोटा में फांसिया रोलेगा, तो किसके सहारे रहेगा, किसके साथ रहेगा? अच्छा ये बताओ, तुम अकेला इधर से गोटी मारती हो कि वो भी गोटी मारता है? नहीं जानती। नहीं जानती? यहाँ पूछना पड़ेगा। अरे टेटकू, ऐसा। अच्छा डम्फान किया रे, हमको फटफट में डाल दिया। अच्छा गैरी मताया। अच्छा ये बताओ, तुमको बोस्की पसंद है कि नहीं है? हाँ, हाँ। क्या गोलरेज जैसे बुकरता है बे? उसी को ठोसलगहा बताओ ना भाई, हमारे लड़की की जिंदगी का सवाल है। हाँ चलो, हम अपने ददा के नहीं डर्राता। हैं, कहाँ से डर्राएगा? अभी तो तुमको बोचकी का भूत चढ़ा है ना, कहाँ से डर्राएगा? बहुत कहा होता। देखो, तुम यहाँ अपने ददा के सामने बोचकी संग बिहाव के लिए अड़िया देना। हाँ, अड़िया दूंगा। हैं, ठीक है, ठीक है, चलो बेटा बोचकी, हम जाता है, तुम्हारा बिहाव फंसा के आता है। यहाँ बने बने रहना। ओके पापा। गुत्तुर गुत्तुर खाना। ओके पापा। चिक्कन चिक्कन खाना। ओके पापा। फेर टोंटा में फांसी नहीं अरोना बेटा, टोंटा में फांसी नहीं अरोना। चल रे जल्दी हवाई अड्डा। अरे चल रे, अरे ऐसने में तो हवाई जहाज छूट जाएगा भाई, चल ना रे। जात हँव। अच्छा, अच्छा, चल ना बे, यहाँ का चुम्बक गड़ा है, बार बार यहीं आके चटकता है, चल। जात हँव। जात हँव गड़ी। क्या लफड़ा करता है बेटा? अरे जाने दो ना। अरे चल ना बे, हवाई जहाज तो छूट जाएगा। चल लफंटूस। का होगे वो? आज रात कन फेर सपना हे वो। का सपना हे? हमर घर लइका के मुड़ी में, हाँ। रूस में कोन एक झन टूरी ह ओकर मुड़ी में मोहनी डाल दे हे वो। एक तो हाड़ी कस एक झन सीथा मोर लइका। हाँ। कोन जना आही कि नहीं आही, के रंग रही वो। ओहो, हम तो तोर सपना के मारे मर जाथन वो। पाँव परत हँव दादा, पाँव परत हँव दाई। आगे से मोर आँखी काजल। अई हाय, इहाँ वो लइका गिरिस हे, त कइसे कोलेंदा भांटा कस दिखत रहिस हे। अब आहे तो कइसे कल्याणी भांटा कस दिखत हे भाई। अरे बने तो साक साक में उज्जर दिखत हे। तेरे कहाँ के कल्याणी भांटा करत हस? साहब घलो आय दादा, साहब घलो आय। साहब घलो आय? हाँ। अरे, छेरी, छेरी कुरिया। अरे तो छेरी हम सुन दी रे। जाना बोला ना बेटा। हाँ, हाँ। वो सुन। आय? साहब आहे कहाथे। आई? लोटा म पानी धर के लान। हाँ, हाँ, हाँ। जा, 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 जा। अरे साहब आहे कहाथे रे भाई। आते दादा। आओ साहब, आओ, आओ, आओ। राम राम साहब। राम राम, राम राम। हाँ भाई, इही साहब बरोबर लइका कमाए बर गे हँव। कइसे छक छक ले पाड़ा बछवा बरोबर दिखत छक ले पाड़ा। क्या जाना भीतरी कोती? हैं? पाड़ा बछवा बरोबर। किधर थे यार? हैं? पानी वानी की जरूरत नहीं यार, हाथ मुंह धो के आया है। ले जा बेटा। हाँ। ले जा। यार मदन। वो साहब। ये पर्रा बछवा क्या है यार? ओ का हे साहब, तुहर कस पर्रा मनखे अपन जिंदगी में नहीं देखे रहिस हे। ये। हाँ, तो हमर घर पर्रा बछवा हे। हाँ? ता उही सुरता करके तुमन ला पर्रा बछवा कस कहाथे साहब। क्या यार मदन, तुम हमको क्या समझता है यार? एक दिन तुम हमको गोइया बोल दिया, हाँ। आज तुम्हारा बाई हमको पर्रा बछवा बोल रही है। हम कोई जंगली जानवर है क्या यार, जिसमें पर्रा बछवा बोलता है यार? क्या मतलब? वो ओतका नहीं समझे साहब। ए साहब, हमर लइका कुछ काम बूता सीख गे साहब? हैं? काम, काम। काम? हाँ, काम? हाँ, हाँ, काम। बहुत बड़ा काम सीख के आया यार। अरे टेटकू, बता ना रे। ओए, दादा, काय रे? हम साहब के टूरी सन बिहाव करबो ना। या, या। हम तो कैसे पूछा? मुंह बाहर के नहीं है। ये कैसे लइका झंझे कसो? हाँ? ते सुनत हस का कहाथे तेला? साहब के टूरी सन बिहाव करहूं कह दिया। या। अरे वाह रे, कैसे आज मैं गोठियाथे दिया? साहब, अउ का हाल चाल हे साहब? क्या हाल चाल बताएंगे मदन? हाँ। क्या हाल चाल बताएंगे? कैसे साहब? हमारा हाल तो कुकुर गत हो गया है। कैसे साहब? तुम्हारा लइका टेटकू रूस क्या गया, हमारा लड़की बोचकी के मुड़ी में क्या मोहनी थोप दिया, तो रात दिन टेटकुच का नाम गोहरा रहा है, टेटकुच का। टेटकू। त साहब, अइसन बात हे, त कन्हू बैगा गुनिया करा नइ देखातेव साहब? अरे, ये बीमारी बैगा गुनिया से नहीं माड़ेगा मदन, दोनों का बिहाव कराना पड़ेगा। हाँ। हैं? तुम बिहाव का मतलब नहीं समझता? टेटकू के दाई को उढ़रिया बगा के लाया क्या? जानथन साहब, जानथन। एक बर बिहाव करे पहिली जात पात ला घला देखे लागथे भाई। अरे, क्या जात पात के चक्कर में पड़ गया मदन, क्या जात पात के चक्कर में पड़ गया? आज के दुनिया में कोई जात नहीं होता, सिर्फ एक जात होता है, वो आदमी जात। बोचकी सन हमर बिहाव नहीं कराबे, त मुड़ी म राख ला डार के घर ले निकल जाबो। देखत हस, लइका का कहत हे? मुड़ी म राख ला डार के निकल जाहूं कहत हे। बाबा, मैं राखी बन जाहूं कहत हे। या, या। निकलन दे ना। पेट में भूख अगर नहीं ना, तो खुदे घर डाल लो। हमला करवा दिया। ऐसा नहीं हो सकता साहब। क्यों नहीं हो सकता यार? क्यों नहीं हो सकता? जब तुम्हारे देश का हमारे देश के साथ मितानी हो सकता है, फ्रेंडशिप, तो बिहाव काबर नहीं हो सकता? अरे दोस्ती मितानी ह अलग बात हे साहब, अब ये बर बिहाव ह अलग बात हे। नहीं हो सके, माने थोड़ा खेखर है यार। हेलो, हेलो बेटा बोचकी, तुम्हारा बिहाव टेटकू के साथ नहीं माड़ सकता बेटा। नहीं माड़ सकता? नहीं माड़ सकता। क्यों नहीं माड़ सकता पापा? टेटकू के दादा पेलाई करता है, अप्पत हो गया है। टेटकू के दादा को कैसनो करके मना ना पापा। कैसे मनाएगा बेटा? वो तो अलकरहा मुड़ के भार पेलता है। तुम कुछ नहीं जानते पापा, टेटकू के दादा को कैसनो करके मनाओ ना, नहीं तो हम गला में फांसी अरो के मर जाएगा। अरे, अरे, नहीं, नहीं, ऐसा नहीं करना बेटा, नहीं, नहीं। अभी हमारे पास एक प्लस पॉइंट है। Plus point? हाँ, टेटकू उधर बिहाव के लिए अड़िया के घोलन दिया है, तो थोरिक आसरा दिख रहा है। हाँ। टोटा म फांसी नहीं अरोना, नहीं अरोना। बेटा बोचकी, हाँ। बने बने रहना। हाँ पापा। हम जाके अगेन ट्राई करते हैं बेटा। हाँ पापा। समझे? ओके पापा। ओके बेटा। बर बिहाव बोचकी से नहीं करवाबे, हम सुक्खा कुआं म कूद के मर जाबो। या, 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 या। देखा ना, का कहत हे लइका? सुक्खा कुआं म कूद के मर जाबो कहत हे। हाँ? हेलो बेटा बोचकी, अरे तुम्हारा बिहाव माड़ रहा है बेटा। माड़ गे पापा? हाँ, अभी पूरा नहीं माड़ा है, ज्यादा झन पुचपुचाओ, थोरिक बांचा है। थोरिक बांचा है पापा। मुड़ी निकल गया है बेटा, पूछी सटक गया है। पूछी को भी कैसनो करके निकलवाओ ना पापा। निकालेगा बेटा, निकालेगा। हमसे नहीं निकलेगा तो सटका लगा के निकालेगा। जल्दी निकलवाओ ना पापा, टेटकू के बिना हमें भांय भांय लगता है। हमको भी तुम्हारे बिना इधर सांय सांय लगता है बेटा। बेटा बोचकी। हाँ। हम तुम्हारा बिहाव मड़ा के आएगा। ओके पापा। फिकर नहीं करना। हाँ। बने बने रहना। हाँ। ओके। ओके पापा। ओके बेटा। तो मैं सवा डोरी फांसी लगा के मर जाहूं मैं। या, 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 या। सवा डोरी फांसी लगा के मर जाहूं। या, या। मर नहीं, तो जात पात वाले मन नहीं ना, कहूँ बनेच कहत हस। कोनो हमर लइका कहीं होगे, त वो जात पात वाले मन थोड़े हमला लान के दे दिही। त कैसे कराओ? अउ कैसे कराओ कैसे? अरे बिहाव नहीं मड़ा दे, कुछ नहीं तो। या, या। तो वो सही बात ला कहत हस। अरे, जही लइका जही, एक लइका कहीं होगे तो हमरे लइका जही दादा। हैं? का करबो? क्या हुआ मदन? अब वही होइस साहब, जोन आप मन चाहत रहे हो। माने बिहाव के लिए राजी हो गया? अब राजी होना पड़िस रे भाई। अच्छा किया मदन, दो प्रेम करने वालों को टुरवा देता तो बहुत बड़ा अलहन हो जाता, हाँ, हाँ, हाँ। बहुत बड़ा पाप लग जाता। हाँ, साहब। अच्छा मदन, तो तुम बारात लेके कब आएगा? अक्ती बर आबो साहब। अक्ती? अक्ती, अक्ती। अक्ती में पक्की? पक्की। पक्की? पक्की। या, या, या। हेलो बेटा बोचकी। हाँ पापा। तुम्हारा ब्याह माड़ गया बेटा। माड़ गया पापा। माड़ गया। अक्ती में पक्की। अक्ती में पक्की। देखो बेटा। हाँ। हम वहाँ तुरते हवाई जहाज में उड़िया के आ रहा है। ओके। तुम बने बने रांध के राखना। ओके। बने बने चिक्कन चिक्कन बनाना। ओके। हम वहाँ आके तुम्हारे साथ ही बैठ के बोजेगा। ओ पापा, तुम कितने अच्छे हो पापा। हाँ बेटा, हम बहुत अच्छा है, तुम्हारे लिए कुछ भी कर सकता है। ओके, ओके, अक्ती में पक्की। पक्की साहब। हम तुम्हारा रद्दा रहेगा, तुम बारात लेके आना, हवाई जहाज में चढ़ के आना। ओके। जोहार ले समधी महाराज। जोहार लू। मदन, हम जोहार का मतलब समझ गया यार। कैसे साहब? तुम्हारा बेटा टेटकू जब रूस गया था, तो हमारे बेटे बोस्की को जोहारा था। अच्छा, ते पाय के तुम्हारे ना जोहार। वाह। जोहार लो। इंडिया से बारात आ गया। अरे किधर है सब? अरे यार। ओ मदन, टेटकू के दाई नहीं आया? कोई बात नहीं, कोई बात नहीं। चलो तुम लोग तो आ गया। अरे लीमा पानी का इंतजाम है कि नहीं रे? हैं? हाँ, हाँ जी, या, या। या, या। ओ मदन। ओए। बने बने आ गया? एकदम बढ़िया आ गया साहब। हवाई जहाज रद्दा में पंचर वंचर तो नहीं हुआ ना? पंचर नहीं हुआ। फिर एक गांव चलते चला हवाई जहाज रपक गे रहिस साहब। या, या। भाई, बिना उतर के पहले या। अरे यार, तुम इंडिया लोग बहुत पेलिया होते हो, जिसको पाते हो उसको पेल देते हो। हवाई जहाज को पेल दिया। अच्छा ठीक, ठीक है, चलो, चलो, जेवनासा में घर इंतजाम। पहली समधी भेंट हो लेथन ना साहब। समधी भेंट? हाँ, हाँ। What do you mean by समधी भेंट? स्वागत का, स्वागत। स्वागत? हाँ, हाँ, हाँ। या, या, welcome, welcome, welcome. या, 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 या। ये बिहाव नहीं हो सकता। हाँ? ते कोन हस भैया? दार भात में मूसर चल। हम तुमको पूछता है, तुमको शर्म लिहाज है कि नहीं? दुनिया भर में तुमको एक करिया ही मिला। कौन करिया बोले? कौन करिया बोले? तुमको बोलता है करिया। करिया को करिया नहीं बोलेगा तो और क्या बोलेगा? तुम क्यों तनतना रहे हो भाई? नहीं तनतनाएगा, नहीं तनतनाएगा। अभी करिया का ब्याह गोरिया के साथ मारा देखा है? तो का भैया, करिया हो चाहे गोरिया हो, सबे ल भगवान अच्छा बनाए हे का? गलत बात, गलत बात। भगवान ने सिर्फ हम गोरिया लोगों को बनाया है। अउ ये सब करिया मन ला? वो सब भिंभोरा से निकला है। ए, कैसे आंय बांय गोठियाता है? कोई आदमी जात भिंभोरा से निकलेगा? हमारा लड़की इसके लड़के के साथ मोहब्बत करता है, लव करता है, और हम कुछ नहीं जानते। हाँ, तुम कहाँ से जानोगे? तुम्हारी आंखों में तो बेदरा ही झूल रहा है ना, लेकिन हम ऐसा होने नहीं देगा। नहीं तो क्या करेगा तू? हम वही करेगा रे कल्लू, जो आज तक करते आया है। अरे झगड़ा मचाएगा? या, या। जैसे दुनिया भर में मचाया है। या, या। ऐसा करेगा ना, ऐसा करेगा, हम तुम्हारा थोथना तोड़ देगा। थोथना तोड़ देगा? या, तुम्हारा नरी मुरकेट देगा। नरी मुरकेट देगा? या। अगर तुम ऐसा करेगा ना, तो हम तुम्हारे ऊपर बम फोड़ देगा। अरे चल ना, एक बम फोड़ देगा, बम का डरवाता है। एक गांव तो फेंका था बम, वो भी पोक दिया था। पोकरा पोकरा बम को धर लिया है और हमको डरवाता है। कहीं ऐसा करेगा ना तू, हम तुम्हारे ऊपर बम फेंक देगा। हम तुम्हारे ऊपर परमाणु बम फोड़ देगा। चल ना रे, फोकला। हम तो बम फोड़ देगा। हैं? बम फोड़ देगा। हम तो बम फोड़ देगा। हम तुम्हारे ऊपर धम का बम फोड़ देगा। हम तुम्हारे ऊपर आम बम फोड़ देगा। हम तुम्हारे ऊपर कोरोना बम फोड़ देगा। अरे फोकला। रुको साहब, रुको। ओहो, अरे यार, तब बड़े बड़े बम ला फोड़हू, का तब तुमन बाँचहू जी? ये मन बाँचही बर क्या है? ये लइका मन बाँचही, जेकर बिहाव होवत हे, ते मन हे? आय, बता भला। या, या, इंडिया वालों के पास इतना दिमाग होगा, हम तो सोचा ही नहीं था। हाँ, नहीं सोचे हो तो अब सोचो। अभी घला कहीं नहीं बिगड़े हे, जाने? अउ जब तक बड़े बड़े बम बना के राखे हो ना, या। तेला सब पूरा समुंदर में लेके बोरो। या। मिलजुल के शांति के साथ रहो। या, या, हम ऐसा ही करेगा। सबका बम को समुंदर में ले जाकर बोर देगा। हाँ। और शांति के साथ रहेगा। अरे भैया, हम तो पहले से शांति के साथ रहना चाहता था, क्योंकि हम भारत से आए हैं ना, हाँ। गांधी के देश से। और ये पेलिया, इसके कारण ये होइस ना बात साहेब, जइसे तुंहर देश हा हमर देश सन मितानी बांधे हे नहीं का, हाँ। वइसने तहू मन महाप्रसाद बन जाव। महाप्रसाद? हाँ? ये महाप्रसाद क्या होता है? महाप्रसाद माने दोस्ती, मितानी। यानी फ्रेंडशिप। हाँ। या, या। हाँ। आपस के भाईचारा। अरे, ये महाप्रसाद कैसे बनता है, इसको बताओ यार। मैं बतात हंव साहेब, महाप्रसाद कइसे बनथे। या, या। देखो, एक दूसरा के हाथ ला अइसे लमा, अइसे ते वो हाथ ला दे, अइसे दोनों हाथ मिला डरे। हाँ। अब सीताराम महाप्रसाद कहो जी। सीताराम महाप्रसाद, सीताराम, सीताराम महाप्रसाद।